नमस्कार गुड मॉर्निंग जय जगन्नाथ। आज डिसेम्बर 15 तारिख रविवार। आज दिन भरी अनेक बड़ गुरुत्वपूर्ण खबर गुड़िक आसी। महिला मानक प्रति मास मिल 2500 टंका घोषणा होईचे। अन्यपटे चाषी मानक मिल बिना सुधरे 2 लाख टंका पर्यंत ऋण। यह सहित पीएम आवास योजना रे आवेदन आरंभ कले प्रधानमंत्री। तेबे आसंतु आज सकाळ आसीथिबा 25टी बड़ खबर उपरे नजर पकाइबा। प्रथम खबर, मालकानगिरी को बड़ भेटी देले मुख्यमंत्री। मालकानगिरी रे समीक्षा बैठक पर मुख्यमंत्री मोहन चरण माझी बड़ घोषणा करिसेंती। मालकानगिरी जिल्लारू मयूरभंज पर्यंत निर्माण कराजिबो 6 लेन विशिष्ट हाईवे, जहाँ ओडिशार सबुठार बड़ इकोनॉमिक कॉरिडोर हेबो। सेहिपरि माटापकाठारे खूब शीघ्र स्थापन कराजिबो सीमेंट कंपनी, जेउठारे नियुक्ति पाइबे 2000 रु अधिक आदिवासी युवक युवती। यह सहित सुभद्रा योजना रे जो माने बाद पड़िचंती मालकानगिरी जिल्ला रे, सेमानकु मध्य खूब शीघ्र टंका 5000 मिलिबो। ए नै बड़ घोषणा करिसंती मुख्यमंत्री मोहन चरण माझी। परवर्ती खबर, नवीनकर विकृत फोटो पोस्ट करने प्रसंग में राज्य बीजेपी को निंदा। राज्य बीजेपी एक्स हैंडल रे पूर्वतन मुख्यमंत्री सहित पूर्वतन आईएएस अधिकारी विकृत फोटो पोस्ट करने प्रसंग में राज्य बीजेपी को सबु महल रे समालोचना करा जाउची। सूचना अनुसार ओडिशा राज्य बीजेपी निज एक्स हैंडल रे चलित मास 12 तारिख में पूर्वतन मुख्यमंत्री तथा बीजेडी सभापति नवीन पट्टनायक एक विकृत फोटो पोस्ट करने सहित पूर्वतन आईएएस VK पांड्यान विकृत फोटो मध्य पोस्ट करथिला, जेउथिरे लेखा जायथिला 2015 रु 267 कोटी टंका व्यय ओडिशा रे आलू मिशन आरंभ करा जायथिला। हेले संपूर्ण अटकल राशि गिली ओडिशा रे आलू संकट आनिचंती नवीन। परवर्ती खबर, आरआई एवं अमीन मानक मिलिबो लैपटॉप। संबलपुर जिलापाल सम्मेलन कक्ष में राजस्व मंत्री सुरेश पुजारी समीक्षा बैठक अनुष्ठित होईचे। धान किणा जिबा, यह सहित इनपुट सब्सिडी प्रदान, राजस्व विभाग विभिन्न सेवार अग्रगति को नहीं समीक्षा बैठक होइतिला। चाषी माने केमिति सुरुखुरु रे धान बिक्री करिवे ए नै समीक्षा मध्य करा जायथिला। एहा सहित राजस्व विभाग तरफरु आरआई एवं अमीन मानको लैपटॉप दिया जिवो। विभाग आधुनिककरण उपरे गुरुत्व देउचे। एहा सहित रिलीफ शब्द उच्छेद हेबा नै मध्य मंत्री सूचना दैचंती। परवर्ती खबर, कृषक मानक पई बड़ घोषणा मिलिबो 2 लाख टंका बंधक मुक्त ऋण। कृषि क्षेत्र को सहायता बढ़ी चलता खर्चर भरणा करने को रिजर्व बैंक ऑफ इंडिया तरफरु एक गुरुत्वपूर्ण पदक्षेप निया जायछि। बंधक मुक्त कृषि ऋण सीमा को वृद्धि करा जायछि। कृषि और आनुषंगिक क्षेत्र पर उद्दिष्ट एही ऋण सीमा वर्तमान 1,60,000 टंका रही, किंतु एबे यहाको 2 लाख टंका पर्यंत वृद्धि करा जायछि। यह सहित जनवरी 1, 2025 ठारू सारा देशर बैंक गुड़ी को एही ऋण देबा को निर्देश दिया जायछि। कृषि और आनुषंगिक क्षेत्र लगी निया जाउथिबा 2 लाख टंका पर्यंत ऋण एणिके बंधक मुक्त पाई परिबे चाषी। परवर्ती खबर, बढ़िबो मनोज आहूजांक कार्यकाल। वरिष्ठ आईएएस अधिकारी मनोज आहूजांकर बढ़िबो कार्यकाल। मुख्य शासन सचिव दायित्व रे थिबा एही अधिकारींकर कार्यकाल आउ 6 मास बढ़ाइबा को निष्पत्ति नेइचंती मोहन सरकार। डिसेंबर 31 रे मनोज आहूजांकर कार्यकाल शेष हेउथिबा बेले तांको कार्यकाल बढ़ाइ जिबाको पावर कॉरिडोर रे ए नै चर्चा होइचे। परवर्ती खबर, पोलाभरम प्रसंग को नहीं बीजेडी पुणी करिबो आंदोलन। थमुनी पोलाभरम प्रसंग को नहीं आसंता मास जनवरी ठारू आंदोलन को ओह्लाइबो बीजेडी। मालकानगिरी मोटूरू राजधानी एवं राजधानी दिल्ली पर्यंत यह आंदोलन करिबो बीजेडी। ओडिशा को न्याय न मिलिबा पर्यंत लड़ाई जारी रहिबो। बीजेडी पोलाभरम कमिटी दिल्ली गस्त मध्य करिथिला। सेठारे केंद्र जलशक्ति मंत्री यह सहित SC/ST कमिशन को मध्य भेटिथिले। परवर्ती खबर, ओडिशा सरकारी भू बंदोबस्त नियमावली रे संशोधन। एणिके राज्य रे भूमिहीन को सरकार देउथिबा जमी बिक्री होई परिबो नाही, केवल वंशानुक्रमिक सूत्र रे एही जमी को उपयोग करि हेबो। गुरुवार दिन राजस्व विभाग पक्षरु ए नै विधिवत विज्ञप्ति प्रकाश पाइछि। एहा सहित ओडिशा सरकारी भू बंदोबस्त नियमावली 1983 रे नियम 2 उपरे उपनियम जारी करा जायछि। गोटिए एकर 25 भागरु भागे अर्थात भूमिहीन मानकु एणिके 4 डिसमिल जगह मिलिबो। पूर्वरु किंतु 10 डिसमिल जगह मिलुथिला। परवर्ती खबर, जनवरी सुधा सरिबो हंसपाଳ फ्लाईओवर काम। हंसपाଳ छकरे निर्माणाधीन फ्लाईओवर काम 2025 जनवरी सुधा शेष हेबो। एभली लक्ष्य रखिछि भारतीय राजपथ प्राधिकरण NHAI। कटक भुवनेश्वर को संजोग करने 16 नंबर जातीय राजपथ रे हंसपाळ ठारे फ्लाईओवर
निर्माण कार्य विलंब को नहीं राज्यसभा प्रश्न करथिले बीजेडी सांसद सस्मित पात्र। तेबे 2020 रु फ्लाईओवर निर्माण कार्य चलीचे। हंसपाल फ्लाईओवर 6 लाइन विशिष्ट निर्माण करा जाउथिबा बेले गोटिए पाख काम मध्य सरीची। परवर्ती खबर ओडिशा रे मध्य भयंकर प्रदूषण बढ़ी चलीचे। फुसफुस जनित रोग आखि पड़ुची आखि खेंची होउची नाक रुंधी होला बळी लागुची घन घन काश मध्य हेउची। प्रतिदिन एमिति स्वास्थ्य समस्या को नहीं भुवनेश्वर तालचेर अनुगुल कटक समेत विभिन्न सहरर हस्पिटाल रे रोगींकर भिड़ बढ़िबार लागिची। सम हस्पिटाल छाती रोग विशेषज्ञ डॉक्टर भवानी जेना कहिसंती कि राज्य में फुसफुस जनित रोग संख्या एवं द्रुत गति में बढ़ी। 10 वर्ष पूर्वर स्थिति एवं आजिर स्थिति भितर विराट फरक आसी। पूर्व अपेक्षा 3 गुण बढ़ी चली। एभली रोगी मानकर समस्या वायुमंडल में जो भाव में प्रदूषण मात्रा बढ़ुची से भली ओडिशार मध्य बिगड़बार लगी स्वास्थ्य समस्या। तेबे ओडिशार भुवनेश्वर तालचेर अनुगुल व्यासनगर और कटक भली सहर में एवं वायुर मान अत्यंत खराब। परवर्ती खबर जाड़े थरुची ओडिशा राज्य में शीतर प्रकोप जारी रही। राउरकेला रातिर तापमात्रा 8.4 डिग्री सेल्सियस को खसी। राज्यर 26टी सहर में तापमात्रा 15 डिग्री तले रही। आग को शीत आहुरी बढ़ 16 तारिख बेलू राउरकेला तापमात्रा 7 डिग्री पाखापाखि पहुँचब बोली कहुई पाणीपाग विभाग तरफ। यह सहित राज्य में अनेक स्थान में पारद 10 डिग्री तलक खसब। अन्यपटे 24 घंटे शिमिलीपाल तुषारपात होईची। परवर्ती खबर पीएम आवास योजना पाई आवेदन आरंभ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नेतृत्वाधीन केंद्र सरकार पीएम आवास योजना 2.0 आसी। एथिरे लोकमानंको घर तैयारी पाई आर्थिक सहायता प्रदान कराजिबो। सहर क्षेत्र में आर्थिक भाव में दुर्बल थिबा लोकमानंको एही योजना रे 1 कोटी नुआ घर निर्माण कराजिबो। आवास एवं सहर मामलार मंत्रालय प्रति यूनिट को 2.30 लाख टंका स्वीकृति देइछि। एही योजना अनुसार सहर क्षेत्र में गत पर्यायर 1,18 कोटी घर को मंजूरी दि जाइथिला। एबे 85.5 लाख अधिक घर तैयारी कराजिबो। हिताधिकारी मानक टंका दिया जिबाकू एबे आरंभ करा जाइछि आवेदन। नुआ घर पई आवेदन करबाकू हेले आपनक निकट रे बैंक खाता यह सहित आधार अकाउंट सहित मोबाइल नंबर लिंक आय प्रमाणपत्र जाति प्रमाणपत्र एवं जमीर कागजपत्र आवश्यक। परवर्ती खबर मांजा सूतारे गुड़ी उड़ाइले हेब कार्यानुष्ठान। कटक मांजा सूता उपरे एबे लागिछि कमिशनरेट पुलिस कार्यानुष्ठान। लुचा छपारे बेआईन भाव में जदि कौन जगह मांजा सूता बिक्री कराजिबो तेबे धरपकड़ हेले कठोर कार्यानुष्ठान ग्रहण कराजिबो। मांजा सूता बिक्री कले व्यवसायी को धरिबाकू कटक डीसीपी निर्देश देइचंती। एबे एही चाइनीज मांजा सूता व्यवहार हेबा जोगु सहर में अनेक थर दुर्घटना घटिछि। एथिपाई लोकमानकर जीवन मध्य जाइछि। एथिपाई एबे गुड़ी उड़ाइले मांजा सूतारे कार्यानुष्ठान ग्रहण कराजिबो। परवर्ती खबर शीत जोगु राज्य में बढ़ुची अंडा दर। अत्यावश्यक खाद्य सामग्री रे सामिल होइछि अंडा। अंडा जेउठारे 5 ରୁ 6 टंकार बिक्री होउतिला एबे यह 8 ରୁ 9 टंकार बिक्री होउछि। तेबे व्यवसायी संघक कहिबा अनुसार कुकुड़ा दाना दर वृद्धि जोगु अंडा उपरे प्रभाव पड़िछि। सेपटे परिवहन खर्च मध्य वृद्धि पाउछि। अन्यपटे वर्तमान ठंडा टाइम अंडा मध्य कम उत्पादन हेउछि। एथिपाई राज्य में अंडा दर बढ़िछि। तेबे पूर्व अपेक्षा आउ आंध्र उपरे ओडिशा निर्भर करूनाही। ओडिशार मध्य अंडा उत्पादन हेउछि। परवर्ती खबर कटिब राशन कार्ड रे नाम। राशन कार्ड धारी मानक पई बड़ खबर। राशन कार्ड उपभोक्तांकर नाँ को काटी दिया जिवो। सरकार पक्षर जारी होइतिबा गाइडलाइन अनुसार ए नै घोषणा करा जाइछि। तेबे जनवरी 1 तारिख ठारू राशन कार्ड रे नाम कटिब बोली मध्य सूचना रहिछि। कारण राशन कार्ड रे KYC सरकार बाध्यतामूलक करिसंती। जे माने राशन कार्ड रे KYC करिनाहांती सेमानकर नाम जनवरी 1 रु काटी दिया जिवो। परवर्ती खबर रथयात्रा 2025 पाई प्रस्तुति आरंभ। विश्व प्रसिद्ध रथयात्रा 2025 पाई प्रस्तुति पर्व आरंभ होइछि। प्रथमे दारू ब्रह्मंकर रथ निर्माण पाई काठ जोगाड़ कराजिबो। परंपरा अनुसार काठ छेदन पूर्वरु रायगड़ा बारीमूल स्थित माँ बड़ राउल ठाकुराणी ठारे पूजा अर्चना कराजिबो। एथिपाई आसंता 16 तारिख सोमवार दिन श्रीमंदिर प्रशासनर स्वतंत्र प्रतिनिधि दल नयागढ़ यात्रा करिवे। 5 जणिया हे प्रतिनिधि दल नयागढ़ यात्रा करिवे। 17 तारिख मंगलवार दिन अपराह्न पूजा अर्चना परे रथ काठ छेदन अनुकूल कराजिबो। महाप्रभुंकर रथ निर्माण
ପାଇଁ 856 ଖଣ୍ଡ ଶୁଖିଲା କାଠ 100 ଖଣ୍ଡ କଞ୍ଚା କାଠ ଲୋଡ଼ା ହୁଏ। ଆସନ୍ତା ବର୍ଷ ରଥଯାତ୍ରା ପାଇଁ 814 ଖଣ୍ଡ କାଠର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ପୁଣି ଗର୍ଜିଲେ ଚାଷୀ। 16 ତାରିଖରେ ଟ୍ରାକ୍ଟର ରାଲି, 17 ତାରିଖରେ ରେଳ ରୋକ। ସରକାରଙ୍କ ଉପରେ ଆକ୍ରୋଶ ଜାହିର କରିଛନ୍ତି ଚାଷୀ। ଚାଷୀଙ୍କ ଉପରେ ଲୁହ ବୁହା ଗ୍ୟାସ ପ୍ରୟୋଗ, ଏହା ସହିତ ପାଣି ମାଡ଼ ପରେ ଗତକାଲି ଆନ୍ଦୋଳନ ସମୟରେ 17 ଜଣ ଚାଷୀ ଆହତ ହୋଇଛନ୍ତି। ଏହାକୁ ବିରୋଧ କରି 16 ତାରିଖରେ ପଞ୍ଜାବରେ ଟ୍ରାକ୍ଟର ରାଲି କରାଯିବ। 17 ତାରିଖରେ ରେଳ ରୋକ କରିବାକୁ ମଧ୍ୟ ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି ଚାଷୀ। ଅଧିକରୁ ଅଧିକ ଲୋକ ଆନ୍ଦୋଳନରେ ସାମିଲ ହେବାକୁ ଅପିଲ କରିଛନ୍ତି ଚାଷୀ ନେତା। ଆଜିଠାରୁ ପୁଣି ଶମ୍ଭୁ ସୀମାରେ ଗର୍ଜିଛନ୍ତି ଚାଷୀମାନେ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ବିହାରର ପ୍ରତି ମହିଳାମାନଙ୍କୁ ମାସକୁ ମିଳିବ 2500 ଟଙ୍କା। ଦେଶର ସବୁ ରାଜନୈତିକ ଦଳ ଏବେ ନିର୍ବାଚନ ଜିତିବାକୁ ମହିଳାମାନଙ୍କୁ ଖୁସି କରିବାକୁ ଉଦ୍ୟମ କରୁଛନ୍ତି। ବିଜେପି କଂଗ୍ରେସ ଆପ୍ ପରେ ଏବେ ରାଷ୍ଟ୍ରୀୟ ଜନତା ଦଳ ମଧ୍ୟ ମହିଳାମାନଙ୍କୁ ଖୁସି କରିବାକୁ ଉଦ୍ୟମ ଆରମ୍ଭ କରିଛି। ଦଳର ନେତା ତେଜସ୍ୱୀ ଯାଦବ କହିଛନ୍ତି, ଦଳ ଯଦି ବିହାରରେ ସରକାର ଗଠନ କରେ ତେବେ ପ୍ରତି ମହିଳାମାନଙ୍କୁ ମାସିକ 2500 ଟଙ୍କା ମିଳିବ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ବରିଷ୍ଠ ଆଇଏଏସ୍ ବିଷ୍ଣୁପଦ ସେଠୀଙ୍କୁ ସିବିଆଇର ସମନ। ବରିଷ୍ଠ ଆଇଏଏସ୍ ବିଷ୍ଣୁପଦ ସେଠୀଙ୍କୁ ସିବିଆଇର ସମନ ପ୍ରସଙ୍ଗରେ ମୁହଁ ଖୋଲିଲେ ଆଇନ ମନ୍ତ୍ରୀ ପୃଥ୍ୱୀରାଜ ହରିଚନ୍ଦନ। ସେ କହିଛନ୍ତି, ଦୁର୍ନୀତି ପ୍ରମାଣିତ ହେଲେ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ହେବ। ଦୁର୍ନୀତି ପ୍ରତି ସରକାରଙ୍କର ଶୂନ୍ୟ ସହନଶୀଳତା ରହିଛି। ଯେତେ ବଡ଼ ଅଧିକାରୀ ହୁଅନ୍ତୁ କିମ୍ବା ମନ୍ତ୍ରୀ ହୁଅନ୍ତୁ, କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ହେବା ସୁନିଶ୍ଚିତ। ତେବେ ବିଷ୍ଣୁପଦ ସେଠୀଙ୍କ ମର୍ସିଡିଜ୍ କାରରୁ 10 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଜବତ ଘଟଣାରେ ତାଙ୍କ ଡ୍ରାଇଭରଙ୍କୁ ମଧ୍ୟ ସମନ ଜାରି କରିଛି ସିବିଆଇ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର 2 ଲକ୍ଷରୁ ଅଧିକ ଟଙ୍କା ପାଇବେ ବିଧାୟକ। ବଢ଼ିବ ବିଧାୟକଙ୍କ ଦରମା ଓ ଭତ୍ତା। ଲକ୍ଷେ ନୁହେଁ, ଏଣିକି ବିଧାୟକମାନେ ପାଇବେ 2,75,000 ଟଙ୍କା। ମାସିକ ଦରମା ଓ ଭତ୍ତା ବାବଦକୁ ବିଧାୟକଙ୍କ ପିଛା ସରକାର ଏମିତି ପରିମାଣ ରାଶି ଦେବେ ବୋଲି ଏବେ ଜଣାପଡ଼ିଛି। ରାଜ୍ୟ କ୍ୟାବିନେଟ୍ରେ ଏ ପ୍ରସ୍ତାବ ଉପରେ ମୋହର ବାଜିଥିବା ବେଳେ ଏ ସଂକ୍ରାନ୍ତରେ ସଂଶୋଧନ ପାଇଁ ଏବେ ବିଲ୍ ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇସାରିଛି। ବିଧାନସଭାରେ ଗତ ଅଧିବେଶନରେ ସରକାର ଏହି ବିଲ୍ ଆଗତ କରିଥିଲେ। ମାତ୍ର ଗୃହ ଆଗୁଆ ମୁଲତବୀ ହୋଇଯାଇଥିବାରୁ ଆଗତ ହୋଇପାରି ନଥିଲା। ମାତ୍ର ସବୁ ଦଳର ବିଧାୟକମାନେ ଦରମା ବୃଦ୍ଧି ସହିତ ସହମତି ଅଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର କେବେ ମିଳିବ ପିଏମ୍ କିଷାନ ଯୋଜନାର ନେକ୍ସଟ କିସ୍ତି? ଓଡ଼ିଶା ସହିତ ଦେଶର କୃଷକମାନେ ଅପେକ୍ଷା କରିଛନ୍ତି ପିଏମ୍ କିଷାନ ଯୋଜନାର ନେକ୍ସଟ କିସ୍ତି କେବେ ମିଳିବ। ତେବେ ସୂଚନା ଅନୁସାରେ 18ତମ କିସ୍ତି ଏବେ ମିଳିସାରିଛି, କିନ୍ତୁ ଆଗକୁ 19ତମ କିସ୍ତିକୁ ଅପେକ୍ଷା କରାଯାଇଥିବା ବେଳେ ଫେବୃଆରୀ ମାସରେ 19ତମ କିସ୍ତି ମିଳିବ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ମାଗଣା ଆଧାର କାର୍ଡ ଅପଡେଟ୍ ତାରିଖ ବଢ଼ିଲା। ୟୁଆଇଡିଆଇଏ ଶନିବାର ଦିନ ଏକ ବଡ଼ ଘୋଷଣା କରିଛି। ମାଗଣାରେ ଆଧାର ଅପଡେଟ୍ କରିବାର ସମୟସୀମାକୁ ବୃଦ୍ଧି କରାଯାଇଛି। ପୂର୍ବରୁ ମାଗଣା ଆଧାର ଅପଡେଟ୍ ତାରିଖ 14 ଡିସେମ୍ବର 2024 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଥିଲା। ଏବେ ଏହାକୁ 14 ଜୁନ 2025 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବୃଦ୍ଧି କରାଯାଇଛି। ଯଦି ଆପଣଙ୍କର ଆଧାର କାର୍ଡରେ ତ୍ରୁଟି ଅଛି, ଏହାକୁ ଶୀଘ୍ର ସଂଶୋଧନ କରନ୍ତୁ। ଫଟୋ ବଦଳାନ୍ତୁ କିମ୍ବା ନାମ ବଦଳାନ୍ତୁ। ଜୁନ 14 ତାରିଖ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମାଗଣାରେ ଆପଣ କରିପାରିବେ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ପିଭି ସିନ୍ଧୁଙ୍କ ନିର୍ବନ୍ଧ ଶେଷ। ଭାରତର ଷ୍ଟାର ବ୍ୟାଡମିଣ୍ଟନ ଖେଳାଳି ପିଭି ସିନ୍ଧୁ ତାଙ୍କ ଜୀବନର ନୂଆ ପଥରେ ଆଗେଇ ଯାଇଛନ୍ତି। ପିଭି ସିନ୍ଧୁ ହାଇଦ୍ରାବାଦ ବାସିନ୍ଦା ଭେଙ୍କଟ ଦତ୍ତ ସାଇଙ୍କ ସହିତ ଡିସେମ୍ବର 14 ତାରିଖ ଶନିବାର ଦିନ ନିର୍ବନ୍ଧ କରିଛନ୍ତି। ତେବେ ପିଭି ସିନ୍ଧୁଙ୍କ ବିବାହ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଡିସେମ୍ବର 20 ତାରିଖରୁ ରାଜସ୍ଥାନର ଉଦୟପୁରରେ ଆରମ୍ଭ ହେବ। ଡିସେମ୍ବର 22 ତାରିଖରେ ତାଙ୍କର ବିବାହ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଫାଇନାଲରେ ପହଞ୍ଚିଲା ଭାରତୀୟ ଟିମ୍। ଡିଫେଣ୍ଡିଂ ଚାମ୍ପିୟନ ଭାରତ ପୁଣି ଥରେ ମହିଳା ଜୁନିୟର ଏସିଆ କପ୍ ହକିରେ ଜଲୱା ଦେଖାଇଛି। ଗତକାଲି ଖେଳାଯାଇଥିବା ପ୍ରଥମ ସେମିଫାଇନାଲ ମୁକାବିଲାରେ ଭାରତ ପ୍ରତିପକ୍ଷ ଜାପାନକୁ 3-1 ଗୋଲ ବ୍ୟବଧାନରେ ପରାସ୍ତ କରିଛି। ତେବେ ଆଜି ଫାଇନାଲ ମ୍ୟାଚ୍ ମଧ୍ୟ ଖେଳିବ ଭାରତ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଭାରତୀୟ ବାୟୁସେନାକୁ ମିଳିବ ସୁପର ସୁଖେଇ। ଭାରତୀୟ ବାୟୁସେନାର ଶକ୍ତି ବଢ଼ିବାକୁ ଯାଉଛି। ଏୟାର ଫୋର୍ସକୁ ମିଳିବ 12 ସୁପର ସୁଖେଇ। ଏଥିପାଇଁ ପ୍ରତିରକ୍ଷା ମନ୍ତ୍ରାଳୟ ହିନ୍ଦୁସ୍ତାନ ଏରୋନୋଟିକ୍ସ ଲିମିଟେଡ୍ ସହିତ 13,500 କୋଟି ଟଙ୍କାର ଚୁକ୍ତି ସ୍ୱାକ୍ଷରିତ କରିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ବିଏସ୍ଏନ୍ଏଲ୍ ଉପଭୋକ୍ତାଙ୍କ ପାଇଁ ଖୁସି ଖବର। ଯଦି ଆପଣ ବିଏସ୍ଏନ୍ଏଲ୍ ସିମ୍ ବ୍ୟବହାର କରୁଛନ୍ତି, ତେବେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଭଲ ଖବର ଆସିଛି। ତେବେ ଆସନ୍ତା ମାସରେ କମ୍ପାନୀ ପକ୍ଷରୁ 5G ସର୍ଭିସ ଲଞ୍ଚ କରାଯିବ। ବିଏସ୍ଏନ୍ଏଲ୍ ନିଜ ଗୋଡ଼ରେ ଛିଡ଼ା ହେବାକୁ ଯାଉଛି। 3 ରୁ 4 ବର୍ଷ ଭିତରେ କମ୍ପାନୀ ନିଜ ରେଭିନ୍ୟୁରେ 12% ବୃଦ୍ଧି କରିଛି, ଯାହା ବର୍ତ୍ତମାନ ସମୟରେ 12,000 କୋଟି ଟଙ୍କାରେ ପହଞ୍ଚିଛି। ଏହା ସହିତ କମ୍ପାନୀ
ଖର୍ଚ୍ଚ 2% ହ୍ରାସ ଘଟିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଆଇସିୟୁରେ ବିଜେପିର ବରିଷ୍ଠ ନେତା ଲାଲକୃଷ୍ଣ ଆଡଭାନୀ ଅସୁସ୍ଥ ହୋଇ ହସ୍ପିଟାଲରେ ଭର୍ତ୍ତି ହୋଇଛନ୍ତି। ବିଜେପିର ବରିଷ୍ଠ ନେତା ଲାଲକୃଷ୍ଣ ଆଡଭାନୀ ଗତକାଲି ବିଳମ୍ବିତ ରାତିରେ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଅବସ୍ଥା ଖରାପ ହେବା ପରେ ତାଙ୍କୁ ଦିଲ୍ଲୀର ଆପୋଲୋ ହସ୍ପିଟାଲରେ ଭର୍ତ୍ତି କରାଯାଇଛି। ଅନ୍ୟପଟେ ଗତ ମାସରେ ସେ ତାଙ୍କର 97ତମ ଜନ୍ମ ଦିବସ ପାଳନ କରିଥିଲେ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ୱେଷ୍ଟଇଣ୍ଡିଜ ବିପକ୍ଷ ସିରିଜ ପାଇଁ ଭାରତୀୟ ମହିଳା ଦଳ ଘୋଷଣା। ୱେଷ୍ଟଇଣ୍ଡିଜ ବିପକ୍ଷ ଆଗାମୀ 3 ମ୍ୟାଚ୍ ବିଶିଷ୍ଟ ଟି20 ଏବଂ ଦିନିକିଆ ଘରୋଇ ଶୃଙ୍ଖଳା ଖେଳ ପାଇଁ 15 ଜଣିଆ ଭାରତୀୟ ମହିଳା ଦଳ ଘୋଷଣା ହୋଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ହରମନପ୍ରୀତ କୌର ଉଭୟ ପ୍ଲାଟଫର୍ମରେ ଭାରତୀୟ ଦଳର ନେତୃତ୍ୱ ନେବେ। ଡିସେମ୍ବର 15ରୁ ୱେଷ୍ଟଇଣ୍ଡିଜ ମହିଳା ଦଳ ସହିତ 3 ମ୍ୟାଚ୍ ବିଶିଷ୍ଟ ଟି20 ସିରିଜ ଖେଳାଯିବ। ଏହା ସହିତ ଡିସେମ୍ବର 22ରୁ 3 ମ୍ୟାଚ୍ ବିଶିଷ୍ଟ ଦିନିକିଆ ସିରିଜ ଖେଳାଯିବ। ତେବେ ଏହି ସମସ୍ତ ମ୍ୟାଚ୍ ନବୀ ମୁମ୍ବାଇରେ ଖେଳାଯିବ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ବର୍ଷା ଯୋଗୁଁ ଗାବା ଟେଷ୍ଟ ବାତିଲ। ଭାରତ ଅଷ୍ଟ୍ରେଲିଆ ମଧ୍ୟରେ ଖେଳାଯିବାକୁ ଥିବା ତୃତୀୟ ଟେଷ୍ଟ ମ୍ୟାଚର ପ୍ରଥମ ଦିନ ମ୍ୟାଚ୍ ବର୍ଷା ଯୋଗୁଁ ବାଧାପ୍ରାପ୍ତ ହୋଇଛି। ପ୍ରବଳ ବର୍ଷା ଯୋଗୁଁ ଏହି ଟେଷ୍ଟ ମ୍ୟାଚର ପ୍ରଥମ ଦିନର ଖେଳ 13.2 ଓଭର ଖେଳାଯାଇଥିଲା। ତେବେ ଏହାରି ଭିତରେ ଅଷ୍ଟ୍ରେଲିଆ କୌଣସି ୱିକେଟ୍ ନ ହରାଇ 28 ରନ୍ ସ୍କୋର କରିଛି।